अरे बाप रे, अतका जलनखोर हे गा ए गांव के मन ह, हैं? मोर पुरखा के पुरखा इहाँ कोटवारी करत आत हे, अउ दूसरा ल कोटवार बनाबो कहिके इहाँ साहब मन ला आवेदन दे हे, हैं? मैं अइसना भोकवा हूँ यार, मोला कोटवारी नहीं आत होही गांव के? वाह रे गांव के आदमी हो, हैं? वाह रे वो सरपंच, वाह रे वो सचिव, हैं? ये सचिव टूरी काली कहाँ हे मुरगेड़ी हे, हैं? वहाँ हमला बदले धरत हे। यार, कति कोन टाइम बइठे हस कोटवार, तोला खोजत खोजत आत हन गा। हाँ, त तुंहर जियान परिस होही, मैं हाबो त तुमला जियान परत हे, इहाँ कोटवारी करत हो त। हमन जियान व्यान कहीं नहीं परत गा, हमन तोला खोजत खोजत आत हन, अतका परेशान हन त हमन जानत हन। ये साहब करा रहिस हे कागज ह, मोला साहब दे हे। तोला मैडम ए दे आय ना, त ओकर करा तोला मुलाकात कराय बर आय हन, का टीका या काय करवाही, तेकर बर। नहीं त तुंहरो मन के साइन हे ना भाई एमे। सचिव मैडम आय, सचिव मैडम कोटवार साहब। हाँ, ये दे, समझ गया मैं, समझ गया सब। ये काय बताही? हाँ, मैं समझ गया सब ला। एती सुन, कोरोना के टीका लगना हे, गांव में जाके मुनियादी कर देबे। नहीं, त तुमला मोला नहीं राखना रहिस हे, त पहले ही बता दे रहते, मैं फार्म काबर भरतेंव? अरे गा, हाँ। कोरोना के टीका लगना हे, गांव में जाके मुनियादी कर देबे। नहीं त उही ला राख देते ना। कोरोना के टीका लगाए बर, मुनियादी करे बर कहात हे। मोला भैरा समझथस, अतका जोर जोर से कान करा गोठियाथस, हैं? भैरा समझथो का मोला? ओकरे पाय के सब झन मोला मोर बदली बदलना चाहत हो। ठीक है, मैं कर दूँ। मोर समझ में आ गए, जाओ। मैं, नहीं, ठीक। चलो यार, भैरा कथन के भैरा ते भैरा जा। ए, हमी मन भैरा अन भाई, तिही ठीक हे रा। हमी मन जात हन ते कर भैरा। हमर गांव के पंचायत में माटी तेल टीपा मिलत हे। जेला जेला जाना हे, ते मन जाओ, धर के लाओ। काय कहात हे गा? काय कहात रहे? जोर से बोलथस त भैरा समझथस का रे मोला? काय कहात रहे? हाँ, माटी तेल मिलत पंचायत में। हाँ, जल्दी जा। हाँ, हमर गांव के पंचायत में माटी तेल टीपा मिलत हे, जाके लानो हो। कैसे सरपंच, हमन तो कोटवार ल कहि के आए रहे हन, कोरोना के टीका लगही तेकर बर मुनियादी कर देबे गा, के अभी ले एको झन नहीं दिखत। वही ना, तो मोला समझ नहीं आत हे, समझ नहीं आत, बस सही बात है, तो कैसे नहीं आत, एको झन आदमी नहीं दिखे भाई, बस्ती में पूरा सुनसान है। कैसे एको झन नहीं दिखत हे, अतेक बेर हो गिस हे। पता नहीं मैडम कैसे हो गए, तो आज तो टीका लगाए बर मुनियादी कराए बर कहे रहे कोटवार, समझ नहीं आत हे, एको आदमी नहीं दिखत हे। तुमन कैसे टीपा धर धर के आवत हो गा? कोटवार तो हांका परिस हे कि माटी तेल मिलत हे करके, त टीपा धर के आए हन। हमन तो कोरोना के टीका लगवाए बर बोले हन। ये भैरा कथन के कोटवार कैसे टाइप के हांका पारे भाई? माटी तेल के टीपा मिलत हे कहिके मोला बला दे धर के। हमी मन ला भड़कत रहिस हे, भैरा न हो कहिके। अरे, भैरा कोटवार उल्टा सीधा हांका पार दे भाई। ले चल का सरपंच, ओला एक घाव बोले बर लागही। चल, चल, चलो, चल, जाथन कोटवार ला, कति हे चल, ता। हाँ, हाँ, चल, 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 चलो। लड़का देखे बर जा बर हे। वहाँ तो कोनो दिखत नहीं है, कोन ला लेके जाओ मैं? समझ नहीं आवत हे। गाँव वाला कोनो लेके जाबे, साले सब हाँ, कोतवाल दिखत उहे लेके जाऊँ, टाइम पास तको होही। जी। चल ना, एक जगह लाबो। एक जगह लाबो। मोला कोटवारी ल हटा दी, तइसे लागथे मन ह। ते चल, चल, मैं आ तो, तोला घुमा के लाहूँ, घुमा के, घुमा के लाहूँ। अउ जोर से बोलथस, भैरा समझथस का जी? गलती हो गे दादा, चल। हाँ, कहाँ जाबो? लड़की देखे जाबो, लड़की मोर बर। महूँ जाऊँ तोर संग? घर में रंधइया गढ़िया का अब्बड़ दिक्कत होथे गा। नहीं, तब मोला कोटवार बनाना नहीं रहिस, त वो दिन मैं बोल दे रहती, मैं आप कोटवार बन गए हो। कंझट है। उही दिन मैं मोला बोल देती, कोटवार नहीं बनाना रहिस। Oh no! मोर गोड़ कहाँ हे रे? ये दादा, मोर गोड़ कहाँ फेंका गे रे? अरे मोर गोड़ कहाँ हे रे? का होगे, का होगे? अरे मोर गोड़ कहाँ हे? ये हवे, हवे। तोर आँखी नहीं दिखत का? हैं? आय? आय? तोर आँखी नहीं दिखत हे का? मोला भैरा समझथस? आँखी नहीं दिखत हे कथस? ये मैं ड्राइवर रखे हँव, ये चलात हे। एक्शन। अरे छोड़ ना, हटा न, चल ना। मोला एती ले आने त बन गे, नहीं त आज वो टूरी के का हाल कर दे रहतेंव। हाँ। हो गे सो हो गे। हाँ, वो यही समझत होही मोला, हैं? गाँव के मन समझथे तिसने, अते मोला चेघा धर रेंगात हस रे। अरे रेंगत हस का जी? बैठ, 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 बैठ। बैठ, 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 ले, ले, चल। अरे दबा, दबा। बड़ा विचित्र। अरे। हाँ। तो अलहन ला परेन तोला। कोनो हवा का गा? या, राम राम। आगे का? राम राम। ये सुकुल बाई वाला मन हे ना? हाँ, हाँ। हाँ, अच्छा, अच्छा। ये लड़की देखे बर आए हन। लकड़ी काटे आए हन। वो हमन ला पता चलिस गा, तुम्हर इहाँ लड़की हे कहिके, तो देखे बर आए हन हमन ह। हाँ, हाबे, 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 तो बुला दे, देख लेते नहीं। हाँ, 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 हाँ। ए, नोनी, ये तो पानी लाने बेटी। नानी लान का? का नानी लान? ओह नो! अरे, अरे, का होगे? का होगे बेटी? इही मन ताय बाबू, मोटरसाइकिल में झपा गे रहिन। अरे, होथे, होथे, होथे। ले दे, पानी दे। इही नोनी हरे बाबू। इही नोनी हरे। हाँ। बने हवे, बने नहीं। पोनी आनथे, पोनी खोजत। तो सुन ना गा। हाँ, हाँ। मोला पसंद हवे। अब बता तोर का विचार हे ते। का हे, मोरो एक सपना हे। हाँ, मोर लइका, बाप के सपना होथे। मोर लइका पढ़े लिखे हे, तो मैं ह ओला नौकरिहा घर दूँ, अउ या तो अच्छा सरकारी नौकरिहा ल दूँ, अइसे कहिके मोर एक मन में सोचे हों गा। सरकारी कुकरी कथे, काबर सरकारी कुकरी कहाथे? देसी खाथन भाई हमन। तो महूँ किसान के बेटा हूँ, हम खेती किसानी करके मोरो जीवन चलथे। ये नौकरी वाला हे, सरकारी नौकरी वाला। मोर घर कुकरी हे कथे यार ए मन, मैं कहाँ कुकरी ल पाहूँ रे भाई? अच्छा, ये सरकारी नौकरी वाला हे ना? हाँ, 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 हाँ। अच्छा, बढ़िया। एकर शादी हो गे? नहीं होय, नहीं होय। अच्छा, नहीं होय। अउ ओला तकलीफ जाथे रांधे गढ़े बर बेचारा ला। अच्छा, तो ये मन मोला काबर असाध कहाथे? अरे मैं असाध नहीं हूँ भाई, नहा खोर के आए हूँ। असाधी, असाधी। अगर बाबू एकर विचार होतिस ना, हाँ, हाँ। तो ये मोला पसंद आथे। अइसे ना? काबर ये सरकारी नौकरी वाला हे कहाथस ते। वो देखे से पसंद आइस का? हव। हव, हव कहाथे। अच्छा, हव कहाथे? हव कहाथे। नोनी तको पूछ लेतेस। हाँ, एक भागा तो पूछे लागही, काबर चलना चुलाना ते मला हे रे भाई। तो एक कनी बैठो 2 मिनट, मैं फिर पूछ के आता हूँ, हाँ। चलना चलाना हे कथे, कइसे चलना हे, काय चलना हे? ओकर बेटी कइसे एक झन तो चलाए बर नहीं जानत हे, सबरे ऊपर झपाए हे। फिर कहाँ चलना हे, कहाथे, समझे नहीं आथे। ले जा। ए नोनी। काय बाबू? सुन ना बेटी, हाँ। वो का हे, ओमन हा तो देखे बर आए हे, तो एक झन हा किसान हों कहाथे, अउ एक झन सरकारी नौकरी वाला हों कहाथे। तो सरकारी नौकरी वाला ला मैं हा पसंद कर डरे हूँ। अब तोर विचार ला बता। तोर मन बाबू, ते जेला धरा दे। हाँ, बढ़िया बात हे बेटी। देख ना, आजकल शादी कर लेथे, तहन भट्ठा लेग जाथे बेटी। अउ तोला अतेक अतेक पढ़ाए लिखाए हों, हैं, मैं भट्ठा थोड़ी भेजूँ भाई, तेकर ले सरकारी नौकरी वाला बर हाँ कर दूँ। तो का विचार बनिस गा? हाँ, सब बढ़िया बढ़िया हे बाबू। सब बढ़िया बढ़िया। हाँ, नोनी घलो के पसंद कर डरिस। हाँ, हाँ। हाँ। तोला पसंद आइस का? पसंद आइस? हाँ, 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 पसंद हे। अहू पसंद हे कहाथे। अउ कुछ विचार हो बताइस दे। सुनत हस बाबू, मैं ना दहेज के सख्त नफरत हूँ। ओह नो! हाँ, मैं दहेज नहीं दे सकूँ। हाँ, हाँ। अगर कहीं मोला जरूरत पड़ गे, तो मैं जमीन जायदाद ला बेच के भी मोला मैं मदद कर सकत हूँ। अउ कुछ विचार हो बता दे दाऊ। सब बढ़िया बढ़िया हे। हाँ, हाँ। का हे, नोनी घलो पसंद आगे, बताए ना। हाँ। सरकारी नौकरी वाला हे कि के? हाँ, हाँ। ये बुड्ढा बार बार तरकारी तरकारी कहाथे, हैं? हमला खवाना होही त देसी ल खवाए जी। फिर जाओ दा। बाबू, हमन गरीब आदमी हन। फिर ये कहाँ इहाँ गरी खेले भेजत यार? कुकरी ल मारना हे त मारतिस। यहाँ गरी वरी खेले के बात करत हे। बड़ा जा, जा, जा। बिल्कुल कम बराती लेके आहू। हाँ। एती आ। मोला ये बुड्ढा के बात ही समझ नहीं आथे, हैं? बाती ल धराहू कथे। अब यहाँ के आदमी मन के बाती होही त धराबो, बिल्कुल धरा देबो। जा, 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 मोला देख, देख, देख। ले तो दाऊ जी, कोन दिन आबो बरात धर के, तेला तोला बताहूँ। हाँ, बिल्कुल, फोन करके बताहू। हाँ। ये मन फेर कइसे खा पी के जाहू कथे यार? अभी कइसे अतका जल्दी चुर जाही कुकरी ह? समझ नहीं आत हे। देखा रे भैया, अभी मोला देख। ले तो हमला बिदा दे। अरे, एक मुठा खा के जाते हो कथों। ले, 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 बरात के दिन खाबो। ये कोन ला मुटका मारहूं कथे साले ह? हैं, हमला बला के हम मुटका मारही। चल, हम जात हन। चलो, ठीक है, ठीक है, ठीक है। अरे, आत हूँ, आत हूँ। बैठ, बैठ, बैठ। फोन करके बताहू के हे, तो उही दिन आबो। हाँ, हाँ। ले चल। जय जोहार तो कर ले। हाँ, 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 कैसे बढ़िया है। करथस ते जी? अच्छा, अच्छा। आज मोर शादी के पहला दिन हे। अब मोला देख के बहुत खुश हो जही ओहा। पहली का लेके जाहूँ? हाँ, दूध लेके जाहूँ। पहली मोर घूंघट ला उठाही, मोर नाक के तारीफ करही, मोर कान के तारीफ करही, अउ मोर आँखी के तो जरूर तारीफ करही। मोर घूंघट ला उठाही, ददा मैं कइसे करहूँ? हे भगवान, ए टूरा ह मोला अपन लड़की देखाय बर लेगिस हे, अउ अपन लड़की ल देखिस हे, अउ कइसे कइसे होइस समझ में नइ आइस, शादी मोर संग होगे। बड़ा विचित्र हे। Oh no! अउ आज लेके ले आने हन घलो, अब कइसे करहूँ, काय करहूँ, मोला ओकर बारे में कोई सामान्य ज्ञान नॉलेज नइ हे। बड़ा ढंग के का मोर बाई ह मोला आवाज दिही, त ये मोर कान ह बराबर साथ दिही धन नी ते। सब उल्टा पुल्टा होत हे, कइसे होही समझ नइ आत। जाओ तभो ले हिम्मत करके साथ देबे कान, बने सुना जाबे। ये मोला दूध काबर देथे? कहीं मोला लइका तो नइ समझत हे? मोला देखस नहीं का जी? एला, ये पीए दे होही कहत रे, फेंकस नहीं कथे। मोला देखस नहीं कहत हों त फेंक देस दूध ला। हाँ, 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 फेंके हों। मैं कइसे दिखत हों? काबर गुर्री गुर्री देखथे धुन, प्यार से देखथे समझ। मोर आँखी कइसे हे? मोर जेवर गहना कइसे हे जी? देख ना, बाबू बनवाए हे। देवर का? देवर नइ हे, मैं एके झन ही मिहिच हरों। हे भगवान, सरकारी नौकरी कहिके मोर बाप ह मोला भैरा संग बिहाव कर दिस। अभी बतात हूँ मैं ओला फोन करके। या डैडी, पापा, पिताजी, ससुर। खुशी रह बेटा, खुशी रह। हैं, सुस्की लान? नहीं, सुस्की। नोनी, ते कइसे रोथस बेटी? भैरा संग बिहाव करा देस बाबू मोर। हाँ, भैरा हे? त गा। ये दमांद बाबू। नोनी, फिकर मत कर बेटी, एकर इलाज हाबे। मैं अभी जात हों, एकर बर मशीन लानत हों। हाँ बाबू। तहन ना हमन गोठियात हन ना, तइसने गोठियाबे। दमांद बाबू। हाँ, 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 हाँ। मैं हा तोर बर मशीन बर जात हों, ते मोर हाथ ले अपन रद्दा म आबे, अपन रद्दा म जाबे। भात खा के जाबे? अरे भैया, भात खा के नहीं, मैं तोर बर मशीन बर जात हों। ते हाँ, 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 हाँ। ये बुड्ढा हा अभी सुस्की लान किहिस हे, अउ खाके जाही कहात रहेन, साले इसने रेंग दिस, पता नहीं कहाँ गिस ना कहाँ गिस, जा। मैं तोला राजिम मेला लेगहूँ, हैं? अउ मैं तोला राजिम मेला लेगहूँ, तहाँ। मैं बता रहे हों ना बेटी, मैं लाहूँ कहिके, देखबे। फिल्मी गाना लगाबे। ये का हे? अब सुनात हे बेटा? जोर से मत गोठिया न गा। देख बेटी। जोर से गोठियाथस। अरे। का लगाए हस जी? या, मेला लगाए हों जी। हाँ बाबू, सुनात हे। मैं कहेंव ना बेटी, हाँ। मैं ना धीरे धीरे गोठिया न गा। दहेज में तुम्हाला कुछ नहीं दे सकूं, लेकिन ये पत्ती पढ़ी मैं दूहूं कहेंव ना, मैं दे देंव ना बेटी। कैसे रे कोटवार? हो, जोर से गोठियाथस भैया। तोला मुनादी करे के रहे, टीका लगाए बर, त ते कैसे वो गा के, मतलब, माटी तेल देथे के टीपा धर के भेजे रहे? अच्छा, वो दिन तुमन हा तेल टीपा बर नी बोले रहे हो? तोला टीका लगाए बर कहे रहे गा, तेल टीपा बर नी कहे रहे। अरे, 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 समझ गया सरपंच साहब, ये खुद भैरा है। अब वो गलती नहीं करे, अब एकर बर ना मशीन लान दे कान के, अब बढ़िया हाँक पारही। ठीक, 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 ठीक। हाँ, अब गोठियाओ ना, मस्त गोठियाओ ना, अब बढ़िया कैसे गोठियाओ। सुनात हे? हाँ, सब भैरा सुनात हे। उल्टा सीधा हाँका पार के बला दे रहे। हाँ, सही मैडम। त? काय कहे रहे हो? कोरोना वैक्सीन लगाए बर मुनियादी करे कहे रहेन गाँव म। अरे। अब कर देबे जाके। त तुमन टीका कहे रहे हो? तो? अरे, मैं हा माटी तेल टीपा सुने रहे हों भाई। अरे, बढ़िया सुनात हे मैडम। हाँ, त? मोर से गलती हो गिस भाई, मोर नौकरी ल मत छोड़वाहू। मोर अब ये दे खाने पीने वाली आ गे। ठीक, ठीक, ठीक। हाँ। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। तो सरपंच, हाँ। अब ये मस्त काम करही रे भाई। हाँ, करही, हैं? सुनात हे, हाँ, हाँ। अब ये बढ़िया बूता करबे। हाँ, हाँ, हाँ। अब सुनात हे? अरे, अरे यार, ते हा। राम राम। जय जोहार। हमर SRY channel ला लाइक, कमेंट और सब्सक्राइब करे बर झन भुलाहू।